રવિવારે પીએમ મોદીએ ન્યૂયોર્કમાં સેમી કંડક્ટર ઇલેક્ટ્રોનિક્સ થી લઈને બાયોટેકનોલોજી ક્ષેત્રની અનેક ટેક કંપનીઓના સીઈઓ સાથે બેઠક યોજી હતી સીઈઓ રાઉન્ડ ટેબલ આડોપના ચેરમેન અને સીઈઓ શાંતનુ નારાયણ ગુગલ સીઈઓ સુંદર પિચાઈ આઈબીએમના સીઈઓ અરવિંદ કૃષ્ણા એએમડીના ચેરમેન અને સીઈઓ લી સાસુ મોર્ડનાના ચેરમેન નોબર ઓફિયાન હાજર રહ્યા હતા મોટી યુએસ કંપનીઓના સીઈઓ સાથે વડાપ્રધાન મોદીએ એઆઈ ક્વોન્ટમ કમ્પ્યુટિંગ સેમી કન્ડક્ટર અને બાયોટેકનોલોજીના અત્યાધુનિક ક્ષેત્રોમાં બંને દેશો વચ્ચે વધુ સહયોગને પ્રોત્સાહન આપવા ચર્ચા કરી બેઠક પહેલા પીએમ મોદીએ ભારતીય સમુદાયના લોકોને સંબોધિત કર્યા હતા પોતાના સંબોધનમાં તેમણે કહ્યું કે વિશ્વને નુકસાન પહોંચાડવામાં ભારતની કોઈ ભૂમિકા નથી ભારત વિશ્વની સત્તર ટકા વસ્તીનું ઘર છે અને તેનું કાર્બન ઉત્સર્જન ચાર ટકાથી ઓછું છે ज्यादा समय तो नहीं था लेकिन जितना समय मिला उसका मुझे भी लाभ मिला है और आपको आना मेरे लिए बहुत महत्वपूर्ण है पिछले साल जब मैं वाशिंगटन आया था तो मैंने टैग हैंडशेक एक कार्यक्रम में शामिल हुआ था और उस समय भी आपसे कुछ साथियों से मिलने का मौका मिला था भारत में भी आपसे कई साथियों से समय समय पर मुझे मिलने का अवसर मिला है आज एक साल बाद मैं दुनिया के बड़े बड़े जो इनोवेटर्स हैं उनके बीच अपने आप को गर्व महसूस कर रहा हूं कि तो मैं आप सबके बीच आज बैठा हूं मैं जो ऊर्जा देख रहा हूं जो उत्साह देख रहा हूं और भारत के प्रति जो एक भरोसा देख रहा हूं ये वाकई हमें बहुत ही सुखद लगता है क्योंकि जब आप जैसे एक्सपर्ट लोग कोई बात बताते हैं बदलती हुई दुनिया के विषय में और भारत की संभावनाओं के, संभावना के विषय में तब भारत में भी एक नीति निर्धारण में हमारा विश्वास बढ़ जाता है कुछ चीजों का सुझाव भी आपने दिया है मेरी टीम ने सारी चीजों को नोट किया है क्योंकि हम चाहते हैं कि आप जिस दुनिया में काम करते हैं और आप जिन दुनिया को अच्छी तरह जानते हैं और जिसका भविष्य भी आपको अनुमानित है और तब आपके सुझाव आते हैं वो सुझाव बड़े वैल्यूअर होते हैं आपके अनुभव मेरे लिए बहुत अहम है और इसलिए मैं भले ही टाइम छोटा रहा होगा तो कम रहा होगा लेकिन उस महत्वपूर्ण बातों को बहुत तवज्जो देता हूं उसको बहुत बड़ा देता हूं